अभी तैं ऊपर कहाँ जाथस यार? मैं दल्हा पार जाथंव भाई। त का करे ऊपर चढ़ के तैं? अरे। और का का देखेव भैया? ऊपर में बहुत ज्यादा है यार, एती से भी तो अच्छा है, सरल है। हाँ। ऊपर जाहू ना, हाँ। बहुत ज्यादा प्रॉब्लम है, पता है? कैसे प्रॉब्लम है भाई? पत्थर है। अच्छा, चट्टान चढ़े पड़ही मतलब? अभी तो थोड़ा सा भी तिनका नहीं आया तुमन। अच्छा, ठीक है भाई। ठीक है। अभी आधा दूर पहुंचेन भाई, 7 बजे चढ़त तक ले बस कहत हे। त कुछ कहीं धरे खाय पिए बर का? अरे हवा भाई, नाश्ता का रखे? हाँ। रोटी सोटी भाई खाए। त ले भाई, त खा पी के आबे, हाँ, ऊपर में। हाँ, सब आराम से आबे। नहीं पहुंचबे त कल आबे ना। भाई बैठे। आराम से आबे। हो भैया, सबसे ऊंचे चोटी में अभी हंव संगवारी हो, और यहाँ से आप मन ला मैं दिखात हंव सूर्य जो अस्त होवत हे, वो कैसे दिखत हे। त संगवारी नमस्कार, जय जोहार संगवारी, आप सबके स्वागत है हमारे एक नवा वीडियो में। त संगी, आज वीडियो में आप मन ला दल्हा पहाड़ देखाहूं। और संगवारी हो, वहाँ आज लगे हे मेला। त चला आप मन ला मैं दल्हा पहाड़ देखाहूं। संगवारी देख सकत हव, वो दिखत हे पहाड़, वही के नाम है दल्हा पहाड़। अभी हम ऐसे घूम जाबो। त संगी हो, चला आप मन ला सीधा वहीं ले चले जाथन दल्हा पहाड़, और वहाँ जो मेला लगे हे, मेला देखबो, और संगे संग दल्हा पहाड़ के ऊपर हम ट्रेकिंग करबो, दूर आप मन ला देखाहूं, वीडियो बने रहा। तो हमन सफर शुरू कर दे हन, देख सकत हन सब भाई मन संगे संग जात हन, अउ देख सकत हन नज़ारा कुछ अइसन हे, अउ वो हरे दल्हा पहाड़। तो अभी आप मन ला दल्हा पहाड़ भी देखाबो, वीडियो में अपन बने रहा। त संगी हो, हमार सफर अभी जारी है, अउ ये जो दिखत संगवारी हो, यही दल्हा पहाड़ है। त संगवारी हो, ये जो दल्हा पहाड़ है, छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा जिला में आथे। अउ एकर दूरी के बात करें संगी हो, तो बिलासपुर शहर से लगभग ये 40 से 45 किलोमीटर की दूरी पड़थे। अउ अकलतरा शहर से ये ह पड़थे लगभग 10 से 15 किलोमीटर की दूरी म हवय संगवारी हो। अउ देख सकत हव, आज ये जो भी जाथे सब वहीं जाथे दल्हा पहाड़, काहे कि आज मेला है। अउ जेन पहाड़ चढ़े के शौकीन हे, उन पहाड़ भी चढ़थे। आप मन वीडियो में बने रहा। त संगवारी हो, वो जो दिखत हे टॉप, हमन उही टॉप म जाबो आप मन ला, अउ ओखर पहाड़ ट्रेकिंग के भी नज़ारा आप मन ला देखाबो, जो हम पहाड़ चढ़बो, वीडियो में आप मन बने रहा। त संगवारी देख सकत हन, हम पहुंच गए हन दल्हा पहाड़ के मेला में। आप देख सकत हन पूरा खचाखच पब्लिक के भीड़ है। अउ अभी हमन ऊपर चढ़बो, लगभग 4 किलोमीटर के खड़ी चढ़ाई है। आओ वीडियो में बने रहा। आओ ईश्वर भाई, कैसे लगत हे? अरे भैया, मजा आइस हे? बढ़िया भैया। मजा आ भाई, ऊपर चढ़बे त। बहुत ज्यादा करत है, एकदम सिर में पड़त है। मतलब ऊपर चढ़बो त मजा आही ना का? हाँ, एकदम, मतलब ऊपर पहाड़ में चढ़बो त। तो भाई एकदम गर्मी बहुत ज्यादा है, लेकिन भाई गर्मी बहुत ज्यादा है। देख सकत संगवारी हो, ये हरे दल्हा पहाड़ के मेला, अउ वो जो दिखत हे टॉप, अभी हमन ओखर ऊपर चढ़बो, अउ आपो मन ला देखाबो, वीडियो बने रहा। अउ देखा लइका मन कतका फुल मस्ती करत हे, एंजॉय करत हे। अउ ये देखा पूरा पब्लिक मन के पूरा भरमार हो गए, जौहर भीड़ हे, रेंगत नहीं बनत हे, खेमो खेमो आदमी हो गए, देख सकत हव। अउ आगे हमन पहाड़ ट्रेकिंग करबो, ओखर वीडियो आप मन ला देखाबो। देखा पूरा पब्लिक के भरमार हो गए हे। अउ एती बर लगे हे दे खाई खजेना। संगवारी हो, देख सकत हव, मैं शॉर्टकट रास्ता ऊपर चढ़त हव, अउ कतकी दूर पता नहीं। अउ भैया, कहाँ ले आथव यार? कतकी दूर बचे चढ़े बर? अभी तो आधा नहीं आए भैया। अच्छा, आधा नहीं आए। चला नहीं आथा के कार? पानी नहीं रखे हो? चलो भाई, सब अगर कई झन भाई मन थक गए थे तो रास्ता में बैठे सुरतात हे पेड़ के छैया में, अउ हमार रास्ता भी सफर जारी है। कितना दूर पता नहीं है, बताथे कि ये दल्हा पहाड़ के जो दूरी चढ़ाई लगभग 4 किलोमीटर दूरी में है। चलो भाई, कैसे बैठेगा? थक गए का? हाँ भैया, थक गए भैया। अरे भाई, थका। चलो भैया, कैसे बैठ गए तुमन का? आ गए भैया। आ गए का? तो ऊपर में का का देखेव भैया? ऊपर में बहुत ज्यादा है यार, एती से भी तो अच्छा है, सरल है। हाँ। ऊपर जाहू ना, हाँ। बहुत ज्यादा प्रॉब्लम है, पता है? कैसे प्रॉब्लम है भाई? पत्थर है। अच्छा, चट्टान चढ़े पड़ही मतलब? अभी तो थोड़ा सा भी तिनका नहीं आया तुमन। अच्छा, ठीक है भाई, देखत हन सफर का कतका टाइम पूरा होवत हे। ओ भाई, ऊपर चढ़े यार। ऊपर एक नंबर भाई। का का देखे ऊपर में? ऊपर में? हाँ। भोलेनाथ के स्वयं दर्शन हुआ है। का माहौल ऊपर में? माहौल मस्त है। तगड़ा है। यार दे रे, चिलम मासी दीवाना कहत हे। ओ भैया, चुआ के चढ़ गया। अरे मजा आइस। अब वो ऊपर पहाड़ ऊपर चढ़े पूरा का? पूरा ऊपर तक गए रहे? नहीं, आखिरी तक। कहाँ ले आज का? सेवान। अच्छा, ठीक है भैया ना। तो बने रहिएगा हम लोग वीडियो में, आपको आज बहुत चीज दिखाएंगे। बने रहा संगवारी हो, अभी हमन पूरा दल्हा पहाड़ के ऊपर टॉप में जाबो। अउ पखरा मन माटी लागत हे। आप मन ला देखाबो ऊपर चढ़ कइसे दिखत तेन ला। भैया मन आत उतर चढ़ के। अभी ऊपर तक गे रहो भैया पूरा का? काबर नहीं गए का? नहीं सकेगा। अच्छा, नहीं सकेगा। अच्छा, चला चढ़न भाई, कहिए भैया मन थक गे थे, नहीं चढ़ सकत हे। अब ओती थोड़ा प्लेन रहिसे संगवारी हो, एती बर के रास्ता थोड़ा अब चट्टान वाले लगत हे, उबड़ खाबड़। का संगवारी हो, हमन वहाँ से आए हैं चढ़त चढ़त, और देख सकत हो अभी आधा बीच पहुँचे हैं। तो इसना कुछ रास्ता है, ऐसा कुछ सफ़र चढ़त है। अभी हमन ला पूरा वहाँ तक जाना है, देख लेवा, तो ऐसे कुछ रास्ता है। संगवारी हो, अभी मैं दल्हा पहाड़ के चढ़त चढ़त हव, देख सकत हव कैसे बड़े बड़े चट्टान चढ़त है। अभी कहाँ ले भाई हो? हमन बिलासपुर के हन भाई, लोकल नापारा बिलासपुर ले आए हन। आप त तैं चढ़त हस कि उतरत हस का? अभी आधा दूर पहुँचेन भाई, 7 बजे चढ़त तक ले बस कहत हे। त कुछ कहीं धरे खा पिए बर का? अरे हवा भाई, का का रखे? हाँ। रोटी सोटी भाई खा त ले भाई, त खा पी के आबे ऊपर में। हाँ, सब आराम से आबे। नहीं पहुँच पात कल आबे ना। मोदी भाई बैठे सामने। आराम से आबे। हो भैया, तू थक गेस का का? थक गया भाई। हाँ, चलो ना भाई, देख सकत हो भैया कैसे चढ़े ऊपर में, थक थक के बैठ गए। देखा भाई होवा मन, चलो भाई होवा। तो संगवारी हो, चढ़त चढ़त थक गए हन। अभी आधा बीच में हन, आपके सफर देखते थे कैसे जैसे चढ़त हन, बड़े बड़े चट्टान ला पकड़ पकड़ को कम कम चढ़त हन। और देखत हन सब झन आवत चढ़त चढ़त। तो आप मन वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, अगर आप मन अइसन दल्हा पहाड़ या कोई पहाड़ में जब भी चढ़े जाहा, तो कम से कम अपन साथ में खाए पिए के सामान जरूर धर ले, जैसे पानी बाटल हे, सेब, खीर, ऐसे कुछ रख लेहा। तो संगवारी हो, अभी वीडियो आगे जारी करत हूँ, ऊपर चढ़ के आप मन देखा कि कैसे दिखत हे नीचे से नज़ारा हा दल्हा पहाड़ के, तो वीडियो में बने रहा। ये देखा संगवारी हो, ये दल्हा पहाड़ के आधा बीच है, अभी आधा सफर और पूरा करना है। और पूरा देख सकत हो, पूरा चट्टाने चट्टाने, तो ऐसे सब पहाड़ चढ़ने वाला मन ऊपर चढ़थे। और देख सकत हो रास्ता इस तरह कुछ हवय। अभी तो ऊपर कहाँ जाथस यार? मैं दल्हा पहाड़ जाता भाई। तो का कर ऊपर चढ़ के तैं? अरे दर्शन करे जात हे यार। का कुछ मांगबे का का? अरे मन्नत का गलती कर कुछ नहीं की। उतर देबे कि उहें ऊपर में रहिबे? नहीं, उतर जाबो भाई, लगत हे। लगत हे ना, आ जाए वापस। हाँ। हाँ, तो देखा भैया, भैया वापस आ जा कथे, मन्नत मांगे जाथे। का संगवारी हो, हमन वहाँ से आए हैं चढ़त चढ़त, और देख सकत हो अभी आधा बीच पहुँचे हैं। तो इसना कुछ रास्ता है, ऐसा कुछ सफर चढ़त है। अभी हमन ला पूरा वहाँ तक जाना है, देख लेवा, तो ऐसे कुछ रास्ता है। तो भाई वो अपन देखा कि कैसन बड़े बड़े चट्टान ला चढ़ चढ़ कोकम कोकम के चढ़थन। और कुछ झन भैया मन थक थक के बैठ जा रहिथे। ए भैया, कहाँ ले भैया? मैं बलौदा बाजार जिला से, कसडोल से। अच्छा। वहीं से आया हूँ भाई। बहुत दूर ले आए का? बहुत दूर ले आए हैं भाई। तो पूरा ऊपर तक चढ़बे? ऊपर तक चढ़ना है भैया। चढ़ जाबे पूरा ऊपर? चढ़ जाओ भैया। तब कुछ कुछ है खा पिए के? रखे हन भैया, आलू गुंडा रखे हन। हाँ, तो कैसे ना होगा? हमन ह सात झन हन। तो बाकी मन कहाँ है? बाकी ऊपर है, मैं पिछवाए हैं। अच्छा, चल, चल, ऊपर चली। भाई के संग में जाना है। हाँ, तो देख लो भैया, बहुत दूर दूर ले आथे पहाड़ चढ़े बर। तो भाई मन ला सपोर्ट करा, लाइक करा, कमेंट करा। कमेंट करा। हमन ओती बर जावत हन चढ़त चढ़त, और इसने हवा चट्टान है। और इतनी की भी रास्ता ला देख लो संगवारी हो, ये देखा, तो ऐसा है दल्हा पहाड़ के पहाड़ ट्रेकिंग है, जेमा हम ऊपर चढ़बो। देख सकत हन हमन वो दे जो नीचे है, वहाँ से हमन चढ़ के आए हैं। तो ऐसे कुछ टॉप हवा है, देख सकत हव, ये भाई मन चढ़े। अब भाई कहाँ ला है तुमन का? हमन कुली ले आए हन भैया। एक कती है कुली का? कुली ये साइड है, सीपत। सीपत लुथरा। देख सकत हव भाई मन चढ़ गए, बहुत दूर दूर ले आए हैं। तो संगवारी हो, हमन ला वो टॉप में जाना है अभी, वो टॉप में जाना है, वहाँ चढ़ के आप मन देखा कैसे दिखत है, वीडियो बने रहा। संगवारी हो, थोड़ा दूर अउ बाकी है, वो देखत हा, वही टॉप है, वहीं तक जाना है। ओखर बाद वहाँ से चढ़ के आप मन ला नीचे के नज़ारा देखा कैसे दिखी, आप मन देखा वीडियो में। तो ये देखा, इतने बड़ नज़ारा देख सकत हा, तो ऐसा कुछ नज़ारा है इतनी बर के। तो संगवारी हो, बहुत मुश्किल से हमन बड़े बड़े पत्थर ला पकड़ पकड़ ऊपर चढ़े हन, तो हमन ऊपर पहुंच गए हन। और संगवारी हो, मैं ह अभी दल्हा पहाड़ के सबसे ऊंचे टॉप चोटी में हूँ। और देख सकत हो संगवारी हो, यहाँ से ऐसे कुछ दिखी, ठीक नज़ारा ला, भाई की नज़ारा में दिखा दे, हम सही में देख सकते हो, नज़ारा दिखत है। देख सकत हो, ऐसे नज़ारा। संगवारी हो, ये हरे दल्हा पहाड़, और दल्हा पहाड़ के सबसे ऊंचे चोटी में अभी हूँ संगवारी हो। और यहाँ से आप मन ला मैं दिखात हूँ सूर्य जो अस्त होवत हे, वो कैसे दिखत हे। तो संगवारी हो, हमन अभी ऐसे लगत हे कि हमन एकदम आसमान पहुँच गए, ऐसे लगत संगवारी हो। तो बहुत ऊंचा है दल्हा पहाड़, और दल्हा पहाड़ से जो सूर्य जो अस्त होवत हे, सनसेट हे, बहुत खूबसूरत और प्यारा यहाँ के नज़ारा संगवारी हो, देख सकत हो। ये देखा, कितना सुघर यहाँ के नज़ारा है, ये देखा। तो ये हरे दल्हा पहाड़। संगवारी हो, ये रहिसे दल्हा पहाड़, पहाड़ ट्रेकिंग और मेला। ये वीडियो आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा। तो वीडियो ला मैं यहीं तक रखत हूँ, एक नवा वीडियो में, एक नया जगह में, एक नया लोकेशन में फिर से मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।